रायगढ़ म अमृत मिशन योजना के नाम म जगह-जगह सड़क ल खन देहे गे हे। खने गए गड्ढा म लोगन अउ मवेशी दुर्घटना के शिकार होवत हे। ए बात ल लेके हंगामा खड़े हो गे हे। लोगन मन काम म लगे कर्मचारी मन ल रोक के गड्ढा के स्थिति ठीक करे बर कहत हे। गड्ढा लोगन मन के जी के जंजाल बन गे हे। रायगढ़ के कोतरा सिटी हॉस्पिटल के पाछू शर्मा गली तक जाए बर तीन रद्दा हे। तीनों रद्दा म पाइप डाले बर नाली खने गए हे, जेखर ले तीनों रद्दा बंद हे अउ लोगन मन ल काफी परेशानी के सामना करे ल पड़त हे। इहां ले गुजरइया लोगन मन गड्ढा म गिरत परत हे। है, यहाँ पर शर्मा कॉलोनी गली है। पिछले 3 दिन से यहाँ अमृत मिशन योजना के तहत यहाँ का ठेकेदार जो है गड्ढा खोद के रखा हुआ है और आम जन को परेशान कर रखा है। 3 दिन से गड्ढा खोदा है, इसको गड्ढे को भी पाट रहा नहीं है, ना उसमें पाइप डाल रहा है। पूछने पर बोलता है कि अभी पाइप की व्यवस्था नहीं है, पाइप होगा तो पाइप डालेंगे। हमने जब पूछा इससे कि अमृत मिशन योजना में कितने मापदंड में गड्ढा किया जाएगा, तो बताया कि 1 मीटर तक गड्ढा किया जाना है, लेकिन गली में 500-600 मीटर भी करके कर दे रहे हैं। नियमतः पूछा गया तो बोला 1 मीटर। जब हमने इसका नाप कराया गड्ढे का, डेप्थ का, तो कहीं 500 सेंटीमीटर, कहीं 600 है, कहीं 700 है, लेकिन 1 मीटर कहीं भी नहीं है। उसके बाद हमने इसको बताया कि यहाँ कितने बड़े बुजुर्ग बच्चे गिर चुके हैं, आप कम से कम एक गली को कंप्लीट करते। यहाँ से तीन रास्ता है इस मोहल्ले से, जहाँ से 200 परिवार रहता है, तीनों रास्ते को इन्होंने गड्ढा खोद के रख दिया है। चलना मुश्किल हो गया, हमारी मोटरसाइकिल, बाइक, कुछ भी है, सब बाहर में खड़ी, बच्चे, छोटे छोटे बच्चे हैं, देखिएगा आप। नगर निगम आयुक्त ल जब एखर जानकारी मिलिस, त उमन एक सब इंजीनियर अउ अमृत मिशन के कर्मचारी ल मउका म भेज के रद्दा ल चालू कराइस। इसमें क्या है, परसों इन्होंने चाल जब स्टार्ट किया था तो कुछ गड्ढे खोदे थे, उसको फिर रिफिलिंग फिर से कर दिया, क्योंकि डेप्थ जो प्रॉपर होना था वो नहीं हो पाया था, तो इस कारण उनको फिर से रिफिलिंग कर दिया बिना पाइप डाले, ताकि लोगों को आने जाने में दिक्कत मत हो। और उसको फिर से स्पेसिफिकेशन अनुसार 1 मीटर जो अपने को डेप्थ चाहिए, उसकी खुदाई चल रही है। अच्छा, आप यहाँ किसके कहने पे आए? मैं, कमिश्नर साहब ने मेरे को बताया कि यहाँ पर कुछ काम को, मतलब, लोगों ने आने जाने में दिक्कत हो रहा है, तो उनको जाके देख के उसको सॉर्ट आउट कीजिए। कितने दिन से काम चालू हुआ था ये? ये तीसरा दिन है आज। तीसरे दिन में इतने गड्ढे पैक-वैक क्यों नहीं किए हैं अभी तक? नहीं, सेटबैक में इसमें डेप्थ के क्या है, जब विड्थ कम रहते हैं ना, तो डेप्थ में जाने में हमको बहुत दिक्कत होती है। वर्किंग जो वो रहती है, क्वांटिटी रहती है, वो तेजी से नहीं हो पाती है, तो इस कारण थोड़ा समय लग जाता है। ठेकेदारों द्वारा काम में लापरवाही को लेकर आप क्या कहना है? काम में लापरवाही नहीं, उसको सुधार कर दिया जाएगा। और जो इसमें अभी लापरवाही एक ही दिख रही है, ये कंटिन्यू इन्होंने काम को नहीं किया, ये लापरवाही है। तीनों एक साथ इनको नहीं खोदना था, सिंगल सिंगल करके इनको काम को करना था। रायगढ़ ले डिजिटल रिपोर्टर संतोष पुरुषवाणी की रिपोर्ट।